करना हे, कइसे करना हे, तब वेद पुराण पढ़ ले ददा, रामायण खोल ले। तुलसीदास लिख दे हे, जेकर गांव में सियानी करत हस अउ गांव के जनता दुखी हे ना, त सियान ला नरक भोगना पड़ही। घर के सियानी करत हस, कइसे? अउ परिवार दुखी हे, त घर के सियान ला नरक भोगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियानी करना कोई मामूली बात नहीं हे। सियान अउ घुरवा, नानचन लइका कही तेकरो बात ला तोला सुनना हे। सही बात हे ता, कइसे? अब आजकल ते सही बात ला कहि देबे त हमर असन सियान ला बोलबे ते हरे कहात रहिथे। अरे भाई, सही बात ला तो लइका घलोक बोल दिही का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सियान अउ घुरवा कथे, जइसे घुरवा में ते कहीं फेंक दे, वो पचो देथे वो। कइसे? हाँ, वो खातू बना दिही, वो खातू ल उल्टा कर दे, तू खा। कइसे? वो अनुपयोगी हे नहीं, बेकार हे दुनिया भर, ते कचरा ल फेंक दे, ओला उपयोगी बना देथे। सियान के उही बात हे। कइसे? वो गलत आदमी घलोक बोलत हे नहीं, तेला अपन शब्द में अइसे सुधार दिही, त ओला क्षमा मांगना पड़ जाही। उही सियान हे ददा। त आजकल बड़ विचित्र हे, बड़े बर पूड़ी अउ छोटे बर छुरी। कोनो बड़े आदमी गलती करही, त ओकर मीटिंग वीटिंग नहीं होय, ओकर होगे का मीटिंग का, कहाँ रे हो, त हमन निपटा देन का। अउ कोनो छोटे आदमी गलती करन दे, अइसे मीटिंग करही, ते थारी लोटा के बेचात से डाल लिही नहीं, उसने सियान कीरा पर के मरथे ददा। रामायण में लिखाय हे भाई, मैं नहीं कहत। अब घर के सियानी करत हो, दू झन बहू हे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले। घर के सियानी ल माता मन करथे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले, अउ छोटकी अउ बड़की म अंतर कर दिही नी, त वो सास कीरा पर के मरही, ओकर बबा नहीं बाँचे। बहू दोनों तोर हरे का, अब ओमे अंतर करे का जरूरत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, त सियान ला, हाँ, सब ला एके लाठी में समोखे लागथे ओला। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजा से कछेरी जाय, कछेरी ले घर आत हे, राजमहल में आराम करी त रात के नारी मन दोनों सेवा करत हे, बड़े रानी मस्तक दबात हे अउ छोटे रानी चरण दबात रहय, पति चरण सेवा करत हे। अजी एक ही धरम एक व्रत नेमा, राम हो सिया रामा। एक ही धरम एक व्रत नेमा, राम हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रानी का आत्मा दुखत हे, बड़े रानी का आंसू हा टपक गे गा मस्तक में, बड़े रानी मस्तक दबात। अउ लीलावती ल कोई मतलब नहीं हे। हाँ, दोहो दोहो खाय अउ सुते दुखही। ओला लइका से मतलब, न पति से मतलब, कोई मतलब नहीं। बड़े रानी ल दुख हे। अब बड़े रानी का आंख के आंसू टपक गे कहाँ? मस्तक में। राजा उठ गे, रानी, कहीं चीज के दुख हे ते बता। भगवान के दे राजपाट सब हे, सब हे महाराज। सुंदर देवता बरोबर पति मिले, लेकिन का करबे, नारी के जीवन कब सफल होथे? जब पुत्र आथे तब। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कोन जनी का करम करे, एक झन तो बेटा भगवान दे देतिस। तब बड़े रानी किहिस ते बात ला राजा कहे लग गे, भगवान के हाथ बात हे वो बाल बच्चा देना। अउ तोर मन अशांति हे त जाबो काली कांसीपुरी जाबो, हे नी? हाँ, कांसीपुरी जाबो, चल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कथे, ले ठीक हे भाई, चल देबो, का होही। तहू जाबे छोटे रानी? कथे, तब जबरदस्ती हव किहिस ओ, ओकर मन नहीं हे, तभो कइसे करी? अब ये जही त हमू मन नहीं जाबो, दर्शन नहीं करबो, घूम घुमा के आबो कहीं। उसने कई झन पूजा करे ला आय, भले रही, हाँ, लेकिन उकर ध्यान अंते रथे। भाई, आज पहिली दिन हे माता के दरबार, 9 दिन लगही, कम से कम 9 दिन में आत हो त बिल्कुल सात्विक विचार से आओ। अब जइसे सोचबे तइसने देथे वो, हमें बता दे, हाँ। एक झन लइका ल धर के आय कथे, गइस ने दुर्गा बइठे रहय, वो तो महिषासुर ल अइसे भोसत हे तइसने। अब एक झन टूरा ल धर के आइस, वो टूरा रहय पुच पुचहा, ओकर लइका ह, ओकर लइका अइसे देखिस त दुर्गा माता ल नहीं देखे हो, वो भोसे रहय तेला देखे, से करे हो, अब बड़ बड़ मेछा। त वो ओकर दई दुर्गा माता ल पाँव परे, त वो टूरा कहा, "ए माँ, ए माँ, कइसे?" "उ दो हमर बाबू सही दिखत हे।" ओकर ददा के घलोक मेछा रहय उसने, है नी? त लइका के ध्यान का में हे, ओ मेछा में। अब महिषासुर अइसे करे त भोसे रहय, ते लइका उसने 9 दिन ले उसने किहिस कथे हो। तग, "ए माँ, ए माँ, कइसे?" "उ दो हमर पापा सही हे हो।" से कह, "चुप, धोखा, तोर पापा घर में ही इहाँ भोसाय रही।" कइसे? तब साथ में लेगबे ना, त साथ में जात हे, तेकरो विचार ह साफ रहय। ते बने मन लगात हस नहीं, त दूसरा बिगाड़ दिही, त कइसे करबे? एकर सेती पूजा पाठ हमेशा एकल होना चाहिए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, कोन जनी ओकर भाव का हे? त पूजा करत हो, भजन अउ भोजन, ये ह न एकांत में होना चाहिए, तब आनंद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर मनोकामना हे, कोन जनी का कर दिस। अच्छा, तोर मन लगे, ओतकी जुवार कोचक दिस त हे, गड़बड़ हो गे। चलो, हाथ ऊपर जोरदार, सब लोग भजन करना हे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। कई झन के चलथे, ते नहीं चले। पहला चुटे रहे, कइसे बने? यहू ल उलाय, यहू ल बजाव, तब तो काकरो घर वाला के नाम राधे हे वो। त कार नी भजो दाई हो, भगवान के नाम। हाथ ऊपर जोरदार, सब लोग भजन करना हे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल वो, राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे, राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। होत बिहनिया राजा रानी स्नान ध्यान करिन, अउ छोटे रानी लीलावती घलो वहू जबरदस्ती, अब ले वो मन जात हे, हमू जाबो कहिके, ओकर मन नहीं रहिस तभो ले वहू तैयार होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाथी घोड़ा रथ में जाबो कहिके, वहां थोरे जाबे, पैदल पद यात्रा जाना हे अयोध्यापुरी। राजा कथे, हाँ, छोटे रानी कहाथे, रथ तैयार करवाओ महाराज। कथे, हाँ, हाँ, हाथी घोड़ा नहीं त कइसे? अरे, कुछ मांगे ल जात हन त पैदल यात्रा जाबो। तैयार तो होगे रहा, फंस गे, कइसे करी? हम रथ में जाबो। तोर बबा ए रथ में जाबे? वहाँ भगवान के दरबार में रथ में जाबे ते? पैदल यात्रा, याचक बन के जात हस, दुनों वहाँ राजा के, है नी, महारत हासिल करे बर जात हे। याचना करे बर जाना हे, त पद यात्रा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजा रानी, बड़े रानी, राजा अउ छोटे रानी पाछू वहू चले लग गे। भगवान विश्वनाथ के दरबार जात हे, भोलेनाथ के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। सुंदर शिव जी दरबार, विश्वनाथ महाराज के दरबार चले लग गे। मंदिर में घंटा बंधा हे दादा, बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। मंदिर वाला जाओ तो बड़े वाला घंटा, अतकी बन्नी ठिनी ले छेरी घंटी का। भाई, मंदिर देवाला म जात हस त बड़े वाला घंटा, ठना ना ना। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ रानी पूजा पाठ के सामान धरे हे, अउ चले लग गे। माता मन के मर्यादा, ए दे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे, ए दे, गली म जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग पोरसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक, ए दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवन्निन आथे ते ढांके रथे गड़प। बिजली खंभा म झपा जाय के। नावा नेवन्निन बहू ह, आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, का कनी टंगात हे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन जा, कोई मतलब नी बदा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहा। अउ अतकीच आदमी थोरे गा, चिखली म अउ हे, कई झन आबे नी करे। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों ते। अउ सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आ जा कथा में, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रानी सुंदर मुंह ढाके हे, पूजा पाठ के सामान धरे थारी म अइसने। ये दे, तहूं मन अभी पूजा करे लहू 9 दिन। अच्छा नहीं आरती होत हे। कतक जोरदार भगवान हे हाथ ला बनाए। हाँ? छट्ठी जाथे तहूं मन दार चाउर धर के जाथे। अच्छा ना रे, छट्ठी नहीं जाथे। जोरदार भगवान हाथ रेंगबे तब अइसे अइसे करबे। ये दे, ये हाथ ला जोरदार बनाए। कोनो रेंगे, जे रेंगे ते अइसे अइसे करे। ये दे, एला बनाई ते बनाइस हाथ बिन कब्जा कपाट। ये दे, लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे। ऑटोमेटिक, ईच में नींद हे दाई ददा हो। ईच अइसे मुंदाथे त नींद परथे। दुने को झन अइसे बटेर के सुत हो अइसे। नी त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रहे। ये तन ल भगवान अनमोल बना हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शंकर जी विराजमान हे तिहां, अभिषेक करे लग गे भोलेनाथ के दरबार में। तब भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। नरिहर सुपारी अउ बेले पतिया। नरिहर सुपारी अउ बेला पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दिन रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, आराधना करिस हे। ये छोटे रानी वहां पाछू म खड़े रहा, पाँव सहयोग नी करतिस गा, दोनों झन के पति ददा, हे नी? एक झने हाथ ला डाल लेतिस, एक झने हाथ ला। तब वो बड़े रानी अभिषेक करत हे राजा सन में, त ये पाछू डहर। हमन एक के झन करबो, हम खा दे। अरे पति सन में करबे त तो पूर्ण होही, त सउत के डहा बड़े। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हे नी? ये बात। अब पूजा करे लग गे, शिव जी प्रकट हो गे ददा। ओतकी जुवार। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। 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 डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। प्रकट हो गे भोलेनाथ महाराज, त्रिशूल, हे नी, डमरू, गला म सांप। एती देख ना, वो सांप निकले, अंते ल देखथस, कोचक तो ओला, ओला। एती ल देख, सांप निकले हे कहा? अंते ल देखथस, हे नी? शंकर जी गला म सांप हे, डमरू त्रिशूल धरे हे। राजा अउ रानी हाथ जोड़ लीन, वो पूजा करे नहीं हे, ते पाछू में हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, का नाम बाबा? हाँ, राजूलाल साहू जी, भैया के ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान। अब बोहनी होत हे वो। अउ वही अब शुरू होत हे धीरे धीरे ही। एक अउहा थोरे दे दी कोनो, है नी? हाँ। साहू भैया के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। जय हो भैया तोरे, जय हो ना, दान के देवैया तोरे, जय हो ना। जय हो भैया तोरे, जय हो ना, दान के देवैया तोरे, जय हो ना। दान के देवैया भैया जय हो ना। दान के देवैया भैया जय हो ना। ओ, जय हो भैया तोरे, जय हो ना। दान के देवैया तोरे, जय हो ना। जय हो भैया तोरे, जय हो ना। दान के देवैया तोरे, जय हो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी प्रकट हो गे, प्रकट होइस तब कहे लगे, राजा, मांग बर का वरदान चाहत हस? कहे लगे, महाराज, मोर राज में तोर दे अन्न धन राजपाट सब सुखी हे, लेकिन हाँ, पुत्र बिना मोर जग अंधियार हे महाराज, मोर बिना उत्तराधिकारी, मोर बाद अयोध्या गद्दी में कोन बइठही? कहे लगे, जा मेरा आशीर्वाद, है नी? तो सुंदर पुत्र मिलही या। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब पुत्र मिलही किहिस तहान रानी राजा पाँव परिस, शिव जी अंतर ध्यान हो गे अउ निकलिन तहान ये खुश रहिस। ये दुखही एके झन पूजा करहूं किहिते, अउ पति के संग में वहू रहतिस तब दोनों झन ल देखतिस ते दू पुत्र होतिस कहि देतिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हर चीज में सहभागिता रखो, परिवार के साथ में पूजन करबे तेकर अलग फल मिलही, अउ एके झन पूजा करबे तेकर अलग फल मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो गांठ जोड़थे, पति अउ पत्नी गांठ जोड़थे नी, कहीं पूजा होथे त गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधश्च गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। स्थान देवता, तोरण देवता, है नी, ऐसे तैसे करके 400-500 जम जाथे। वो देबे ते उपरहा हे वो। कइसे? भाई भगवान ला इसने थोरे पूजा करबे यार। अतका धन दौलत दे ते काबर हे? अउ नहीं 50 रुपया ल चढ़ा, उही समझ के चढ़ा हे बेचारा। है नी? अब शुरू करत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात है नी? अब पूजा पाठ होइस हे, अब ये गीत गा, ये हलई ठनन ठनन, शंकर जी भजन करइया हे, प्रगट होगे त होगे, वो ठेका ले का घेरी बेरी प्रगट होय के। फेर गुस्सा आगे शिव, कोन आगे रे? फेर आँखी ल मुंदे ल धरत होता। फेर प्रगट होइस, है नी, देखथे त ओकरे पत्नी। ते कोन हस? कथे, मैं राजा के पत्नी, त ओतका जुवार ले का करत रहे? अरे, एके संग नी आते, त का मांगबे बोल? कथे, ओला का दे हस? कथे, ओला बेटा दे हूँ। हमू ल दे किहिस वो। मन में क्रोध रहे ओकर, देख, ओला दिस हे त महूँ, भाई ते करमे नी करे त कइसे जबरदस्ती दे दी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ छोटे रानी लीलावती रहय ते कहे लग गे, हमू ल दे, ओला कइसे दे हस? मन में क्रोध से मांगत हे ना वो, प्रेम से नहीं मांगत हे, क्रोध से। जो इच्छा करिहैं मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। रावण उसने गुस्सा में भजे, है नी? अरे, उस बनवासी को श्री राम मत कहो, राम कहो, कहा। गुस्सा में भजत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, प्रेम से भजतिस त भगवान इसने दर्शन देतिस, अउ क्रोधे क्रोध में भजिस ना, त आखिरी में, हाँ, प्रतिद्वंदी बन के ओला मारना पड़ गे रावण ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जइसे भजन करबे तइसने पुण्य मिलही ददा। ए, कहाँ जात हस? घर जात हस? आही, आही का? हाँ। आबे त ठीक हे भाई, मैं कइसे लइका लोग ला धर के जात हे कहे। हाँ, वही, यही। हाँ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर, शिव जी कथे जा तहूँ ल पुत्र मिलही किहिस। मन में विकार हे ना, अब विकार ल लेके वरदान मांगत हे, जा तहूँ ल पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, हमू ल पुत्र मिलही कहिके मन में अहंकार होगे। अब आय लग गे ददा, दोनों शिव जी कृपा से दोनों, हाँ, गर्भवती होगे, लीलावती अउ सुमति रानी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। रहिसे रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे। समय बीते लग गे, छोटे रानी गर्भ बढ़े लग गे, बड़े रानी गर्भवती हे, दोनों रानी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजा के मन आनंद हो गे, हे भगवान, देख तो शिव जी कृपा से मोर दोनों रानी गर्भवती हे, लेकिन आचरण में फरक हे ना। गर्भवती हे ते माता मन ला भगवत कीर्तन सुनना चाहिए, सुंदर भगवान के बाल रूप के दर्शन करना चाहिए, राम जी के, कृष्ण जी के, तब वो लइका उसने सुंदर बनथे दाई ददा। हाँ, त सुमति रानी भगवत कथा करा, हे नी? हाँ, रामायण सुनाथे, भागवत सुनाथे, भगवान के दर्शन कराथे। वो मोबाइल बंद कर, बंद कर ओला, पाछू देखबे। हमर अब्बड़ अकन डला हे, 3 दिन ले देखबे त नी सिराय। हे नी, अभी संवत ला देख। हव, मोबाइल में मत लगे रहा, अइसे मुड़ी ल गड़िया के समझ जाय, मैसेज करत हे। भाई, एकर काबर आए हन, सब कथा सुने बर आए हन का? वो मोबाइल ल तो जीवन भर धर रहिबे, हे नी? तो कथा म ध्यान रहे, अंते नी। इधर खसकोन वो कदुल काबर चंदका राखे हो तुमन? इधर आओ कथों। तुमन ला कथों दाई, इधर आ जाओ कथों। हाँ, इति खसको, आगू डहर। हाँ, तीरे तीर के मन इधर आओ। हाँ, राजकुमार कोड़ोपी परिवार कोर से भगवान के चरण कमल में 50 रुपए द्रव्य दान अर्पण हो हे। अउ नी आओ, इधर आ जाओ ना सबो झन हो। अउ जगह बनाथों त उधर जाथों। इधर आओ, खसक जाओ कथों, आओ, इधर डटो। सामने, जतका सामने हो जाए भगवान के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन एला पाएन ते काबर? कइसे महतारी पेट ले सीख के आएन का? अइसने कथा होय ते में हमन आघू रहन, हे नी? हव, चुलचुलिया पना लीला होय ते में, रामायण होय ते में, हव, सेवा गाय ल जान ते में, तब तो ये मिले हे। जे अघोरथे तिही ल प्राप्त होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए। सब ला ताली बजाना। कान्हा my dear मा सो कान्हा। टांग न डिस्को हे वो। अब डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे, कई खाओ मन शुरू करत। हाथ ऊपर सब ला, ददा मन झलो, ये मन हिच गही नहीं। हम हिच मन भजबो, वहू मन तो खां हे कही। अरे कम से कम ताली ल त बने बजाओ, सब ला ताली बजाना। कान्हा my dear मा सो कान्हा, कान्हा my dear मा सो कान्हा, बाई गॉड दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ my God दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवाने पे मेरा पिया जहर का प्याला। दीवाने पे मेरा पिया जहर का प्याला। ओ प्याले में आया नजर नंद का लाला। ओ प्याले में आया नजर नंद का लाला। नासिबल हे उनसे बच पाना। हरि बोल। नासिबल हे उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती बढ़ाथे गर्भ, 5 महीना, 6 महीना, 7 महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 7 महीना होथे तब सधोरी के नियम होथे, हे नी? हाँ, 7 महीना में तो सधोरी के नियम। हाँ, सधोरी खवाइन, ओकर बाद 8 महीना, 9, 10 महीना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अबक तबक समय आने वाला हे प्रसव। एकर मन में कुविचार हे छोटे रानी के, हे नी? ये लइका मर जातिस ते मोरे लइका राज करतिस। देख, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सउत भला लेकिन सउत के बेटा भला नहीं। एक सउत भला लेकिन सउत के बेटा भला नहीं। एक काम करूं, कइसे? हे नी, लइका ल कइसनो करके मरवा देथों, हे नी? अब मर जाही लइका बड़े रानी के, तब मोरे एके झन बेटा राज करही, अयोध्या के राजगद्दी में बइठही। एकर बेटा के रहत ले मोर बेटा थोरे बइठही। देख, एकर मन में डाह, वरदान मांगी, तहू में कुविचार। अब गर्भवती हो गे, त वो लइका के बारे में कुविचार सोचत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गर्भवती हो ना, ते माता मन हर चीज ला ध्यान लगा के श्रवण करना, कथा भागवत ला। भगवान के बाल रूप के दर्शन कर, दूसरा के लोग लइका आथे, ओला मया कर, तब वो तोरो लइका ल दूसरा मया करही। अउ मन में प्रेम जागही त वो लइका हा, हे नी, भक्तिमय जीवन बिताथे वो लइका। संस्कार ह दई के गर्भ से बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्त प्रहलाद, वो कइसे वहाँ, वो तो हिरण्यकश्यप के बेटा ए, राक्षस के पुत्र ए तेहा, अउ राम राम कइसे किहिस होही वो? कइसे? त एक घांव बात, हे नी, हिरण्यकश्यप तपस्या करे बर भरे चल दिस, राक्षस हे वहाँ। अब ब्रह्मदेव तपस्या करत रहा, तब भगवान विष्णु हा कौआ बन के आके बइठे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब कौआ बन के आके नारायण, नारायण कहे कौआ, एकर तपस्या बिगड़ जाएगा। काबर नारायण ला दुश्मन माने ना वो। हाँ, ओकर बड़े भाई ला हिरणाक्ष ला भगवान विष्णु माने हे, मारे हे बरहा अवतार लेके। नायडू जी सूरा, हे नी? ए पृथ्वी लुका दे रिहिस कथे, नानमुन राक्षस हे। हमन एक झउहा माटी लुकाय नइ सकन। कइसे? एक पृथ्वी के वजन ला, ओला बोहो के लेके वहाँ, हे नी? लुका दे रिहिस ओह, नानमुन बलवान हे। अउ हमन रोजगार गारंटी में 17 झउहा होथे भगवान कसम। 17 झउहा, वो डिपरा के डिपरा, गड्ढा के गड्ढा। वो मेट मन आही, एला अउ कोड़ कही, तोर ददा घर के देत हे। सबो झन कोड़ही तइसने कोड़बो, हमेच मन मरत रहूं का। हमन झगरा म तैयार हो जाथन, हमन एक गोदी माटी ल बरोबर नइ फेंक सकन। अब वो ह पूरा पृथ्वी ल उठा के लुका दे रिहिस, नानमुन पावर हे गा। तब भगवान, हे नी, बरहा अवतार लेके ओला मारिस। तब विष्णु मोर दुश्मन हे कहिके तपस्या करे ल गे हिरण्यकश्यप। अउ तपस्या करे ल गे तब भगवान, हे नी, कौआ बन के जाए, वो तपस्या करत रहा ती करा, नारायण, अइसे कहे नी, गुस्सा जाए, कइसे मोर तपस्या ल बिगाड़े ला आए रे। फेर खेदे, फेर आए, हे नारायण, अइसे कहा, गुस्सा गे हिरण्यकश्यप, कहे लगे, नारायण, नारायण बोलता है, अइसे कहा है। अब अपनो बोलथे ना, तपस्या करे ल गे हे, भगवान विष्णु के नाम ले बिना तोर तपस्या कइसे पूरा होही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त ओला बोलवाथे भगवान ह, वो कौआ नारायण कहाथे, अहू नारायण नारायण कहा, हे नी? अब तपस्या बर प्राप्त करी तब अइस, अइस हे, तब कयाधु बइठे रहा, गर्भवती हे, अब कयाधु ल भोजन दिस नी, कयाधु, तब भोजन पात पात बताए लगे, तपस्या में गेंव बने बीतिस, का बने बीती कयाधु? एक कौआ आए अउ नारायण नारायण बोलता था वहाँ, मेरा तपस्या बिगाड़ दिया। फेर ओला खाए ल दे, फेर कहा, काय किहिस महाराज? नारायण नारायण बोलता था। फेर एक कौरा खाए, काय किहिस हे कौआ? उसने कही, पक्षी हा कहा, ओला बोलवाथे वो जबरदस्ती। नारी में वो पावर होना चाहिए कि पति एक गलत मार्ग में जात हे ना, ओला सतमार्ग में लाने के पावर हे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कइसे? त ए धर ले 50 रुपया, जा उधार कहीं को तुम तो गए। कइसे? हमीच मन बिगाड़बो तब वो कतको ते भागा, हे नी? हाँ। कमांडो बना ते कहीं बना सु। देत पइसा देत हे त गड़बड़ होथे नी। तब गलत रास्ता में जात ते माता मन ल सुधारे के पावर हे। कइसनो शराबी हे पति, रात दिन भका भक मारत हे नी, वो सूत्र बतात हे नी। कई झन अपनाइन ते मन सुधर गे। हाँ? वाह, ते बताए महाराज, हमन अपनाएन ते हमर घर वाला छोड़ी दी दई पिए बर कहे। रात दिन पी के आथे, मारत हे, त ओकर सन मुंहजोरी मत करते। वो नशा में तेकर सन मुंहजोरी करके का कर? त कई झन ल छिए पाप हे माता मन ल। एको कन अइसे कर, तोर हाथ ह टूटत, नी टोरही अउ। वो छिए नहीं हे, ओकर हाथ गोड़ ल टोरबे। वो नशा में हे, ते थोरे नशा में हस। कइसे? त जबरदस्ती ओला छिए नहीं रहा हे, उसने कहि देथे। एकर हाथ गोड़ टूटत हे, मारत हे कथे, अउ औरत ले मारही। वो तो नशा में हे, ओकर दिमाग काबू नहीं हे, त तो माईलोगन ला मारत हे। कइसे? त मारत हे नहीं, तहू ले एको दू मुटका सही जा। अब जादा ल कतक सहिबे गा, एको दू मुटका मारिथे, सही जा। अउ सही जा तहन नशा म सुतही वो। नशा म सुतही तहन जूता मोजा ल हेर, अउ निकाल हिम गंगे। अब हिमराज तेल तो नहीं आय का? हिम गंगे आथे, हाँ, भसर ओकर पाँव म। वो नशा फंकियही, अउ नशा फंकियही त वो तेलेच ल एको कनी में लगा दे जा। वो तो ठंडा तेल झनझनही, अउ झनझनही तहन आंसू आही, तोला रोय ल नहीं कहत हन, अइसे कर दे, आंसू निकल जाही वो। उही तेल, अउ वो सही तहन ओतकी जुआर रो दे, रात दिन मोला मारथा। मैं अइसने में एको दिन मरिच जाहूं कबे नहीं, वो नहीं मारे, भगवान कसम मैं बता देत। अरे, मैं अतका एला मारथों तब ले, कहा दे पाँव म तेल लगाथे, मोला बड़ मया करथे। वो छोड़ी दिही, अब नहीं छोड़ही नहीं, हाँ, तब मोला बताबे। हाँ, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भाई, हमन प्रेमे से ओकर से पेश नहीं आबो, त वो कैसे समझही? है नी? जैसे बर तैसे व्यवहार करबे ना, त गड़बड़ होथे, ओकर से विपरीत व्यवहार कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो क्रोध में है, त ते प्रेम से पेश आ जा। वो लौठी धर के मारे ल दौड़ही, ते नहीं मार सके जी। लौठी धर के ते हरे कहि के नहीं हाथ दे, अउ ओकरे डाहर डांट, ले न मार ले कहि के। हाथ देबे नहीं, ओकर गुस्सा उतर जाय। त गा, कैसे वो काला मारबे भैया, वो तो हाँसथे कहि के। कैसे? अब ते मुंहजोरी करे मतलब वो उठे लौठी नहीं मारे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सूत्र ल अपनाओ। कोई क्रोध है तो ओकर से प्रेम से पेश आ जा, वो झंझट खतम हो जाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया राम। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया राम। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। शोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गर्भ बढ़े लगे 7 महीना, 8 महीना, 9 महीना, है नी? 10 महीना पूरो पूरो हे त वो लइका ल मारे बर सोचत हे कुविचार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, जैसे जैसे दई बाप तैसे तैसे लइका, अउ जैसे जैसे घर दुआर तैसे तैसे खरिपा। हमन दई ददा मन बने नहीं आन, त लइका कैसे बने हो सकथे? त गर्भवती हो ते माता मन सुमति रखो, मन में कुविचार मत रख, वो लइका के संस्कार पड़थे, पेट भीतरी लइका बनथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? ये सब बात, इकर मन में कुविचार हे। अब जैसे सोचबे तैसने होथे। हमर लइका कैसे हो गया कथस, ते तो उसने करे हे, अउ ते उसने करे हे तब हो गे। हाँ? विनय पत्रिका में, हरिद्वार से विनय पत्रिका प्रसारित होथे, कलयुग के घटना हे, सत्य घटना। संत महात्मा मन मंगवाबे तब आथे हरिद्वार से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विनय पत्रिका में पढ़े हूँ, माता पिता बड़ सुंदर, गोरा नारा, दई ददा मन, अउ लइका पैदा होइस ते बिरबिटा करिया हो गे, जरहा लुठा बरोबर। सब गाँव के मन देखे, उनकर घर आ गया, गुड्डू कथे, हाँ, कैसे वो काला बताए बहिनी, वो तो जरहा लुठा बरोबर हे। अउ दई ददा, आई, आई, कैसे उसने हो गे? ओ छट्ठी बर सकलइन सब, मइके के मन आइन, देखिन, लइका कहाँ हे? कथे, ये दे, आई, इही हो ऐसे, टार दई हमरे लइका हे। त कैसे दिखथे रे? दई असन नहीं हे, ददा सही नहीं हे, हम का जानन दई किहिस ओ। कैसे? अउ छट्ठी के दिन उधार एक झन साधु आ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ साधु आइस ते देखिस, ए बाबा, ए बाबा, कथे, काय दई? आय, आ बइठ, हमा गा छट्ठी का। हाँ, ले, ठीक। हाँ, अउ पाँव वाँव परिन, चाय पानी पियइन, तहान लइका ल दे दिन गा। ए बाबा, कथे, का? ए दे लइका ल धर। ये लइका काकर असन हे बाबा? दई असन हे धुन ददा असन हे, तेला बता दे किहिस गा। त कहाँ हे एकर दई ददा मन? ईद हावे। वो ओकर दई ददा ल देखे अउ लइका ल देखे। लेन बाबा बता किहिस त, तोर कमरा कहाँ हे बेटी? चल, जिहाँ सुतथस तिहाँ ल देखाबे किहिस। साधु गिस गा लइका ल धरे धरे। त वो छट्ठी वाली मन आए ते मन कहात, उकर कमरा म कहीं बिचारही बहिनी कहात, है नी? अउ लेगिस ओकर माँ ल लइका ल धर के, है नी? चल, कहाँ सुतथस तेला देखा। अउ कमरा ल देखिस नी एक भांवर, त भगवान के एको ठन फोटो नी रहय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक भगवान के कोई फोटो नहीं हे। अउ जेकर सुते त बेड लगे रहय, तेकर आघू म का रहय? अमरीश पुरी फोटो, मुकैम्बो खुश हो वाला, ऐसे अमरीश पुरी, मिस्टर इंडिया वाला हो, करिया करिया पहिरे, आँखी लड़े रहे, मुकैम्बो खुश हुआ कहे, कैसे लड़े रहे, अउ करिया करिया पहिरे, आघू म ऐसे। ओला देखिस अउ आगे साधु हा। अब बइठ गे गा, साधु समझ गे, हे नी? अउ समझिस, बइठिस, छट्ठी वाली मन कथे, "ले न बाबा, बता काकर असन हे?" "ए दई के लइका हे धुन ददा के," अइसे किहिस गा। साधु कहे लगे, "चलो ओकरे खोली में," किहिस। अउ सब छट्ठी वाली मन ल ले गिस। अई कहीं गोपनी बात होही बहिनी, तब बतात हे। कहीं संचरे होही घर घर का। अब गिन गा सब झन, "काकर लइका हे बाबा, बता।" कथे, "ए लइका हे, ए ददा के नी होय, न दई के नी होय।" जतका छट्ठी वाली मन गे रहे, ते मन सुकुरदुम। "अई तिही तो होय हस का रे?" कथे, "टार दई, हमी च होयन। ये बाबा कइसे कथे?" कथे, "मैं बने कथों," किहिस। "कइसे?" "ये लइका के दई के नी होय, न ददा के नी होय, त काकर हे?" "ये बटरेंगवा के," किहिस। वो बटेरे हे तेकरे हे, काबर? वो सुते ततका जुवार ओला देखे, हे नी? सुते के पहिली ओला देखे, अउ सबले पहिली उठे तब उही ल देखे। ओकरे संस्कार पर गे लइका ला। दई ददा मन गोरा नारा हो, अब ये अमरीश पुरी सही बटरेंगवा हो गे लइका। त लइका दई के नी होय, ददा के नी होय, अमरीश पुरी के किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त भगवान के हमन फोटो राखथन, तेकरो रहस्य हे दाई ददा। अभी 9 दिन ले दुर्गा जी के दर्शन करबो ना, हाँ, ओकर छवि हमर ऊपर प्राप्त होही, तब हमर नव दुर्गा पूजा सफल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, जवान लड़का मन पढ़त लिखत हो, ते मन हनुमान जी के फोटो राखो, कुंवारा हो ते मन, तोला दौड़े ल नी लागे, ते सुत उठ के जय बजरंग बली कह, अपने अपन बॉडी बिल्डर बन जबे। हमन रात दिन जागत हन त नी बनत हन ना जी, वो तो कतको खाथन अउ सटक जथन। रात दिन के उस निंदा म बांचबे वो, अतकी अकन खाना किली बिली चिल्लाना ते। वो सब मिलत हे, काजू, किशमिश, दूध, दही, जे पाबे ते दी वो खाबे, त कतक खाबे, मरबे। साधन भी करे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ये बात, अब घर में खा खा के आराम करत हो, पढ़ई जीवन हे, सुंदर जीवन। हाँ, कोई टेंशन नी रहे, खाओ, पढ़े जाओ। त दौड़त रथे किली बिली होके, ऐसे ऐसे करत, तो दौड़े नी लागे। वो हनुमान जी की तस्वीर रख, सुत उठ के दर्शन कर, पूजा पाठ कर, मन विचार सात्विक हे, हे नी? अउ सात्विक हे त भोजन असर करही, तहन अपने अपन शरीर बढ़ जाही। जवान कन्या हो, ते मन शारदा मैया अउ दुर्गा मैया के फोटो राखो। सरस्वती ल देखबे त ज्ञान आही, दुर्गा जी ल देखबे त बलवान बनबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बल प्रदान करथे ना दुर्गा जी। ए बात, त कोई भी हमन तस्वीर रखत हन भगवान के, ओकर छवि हमर ऊपर झलके, तब वो पूजा करत हन ते सफल हे। अउ आचरण से विपरीत हन, अउ कतको अगरबत्ती जलान बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती संत महात्मा मन, कबीर जी कहि दिस, कइसे? अजी मंदिर पूजा रोज करो, तीरथ करो हजार, अउ मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। जागो रे कबीरा जाग, जागो रे कबीरा जाग। जागो रे कबीरा जाग, जागो रे कबीरा जाग। पाँव पसारे सोया रे बंदे, हो गया सबेरा जाग। जागो रे कबीरा जाग, जागो रे कबीरा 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 जाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दूसरा के लइका ल मारे बर सोचत हे मन में, सउत भला लेकिन सउत के बेटा भला नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान के कृपा से काकरो कटरे ल का होही, सुंदर पुत्र पदार्पण होथे, हे नी? एका जनम राज दुलारा, एका जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। मदन के अनुहारा, मदन के अनुहारा। दुनिया के हितकारा, हितकारा। जय हो। एका जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। एका जनम राज कुमारा, एक जनम राज कुमारा। बड़े रानी सुमति के सुंदर पुत्र अवतरण होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गोरा नारा लइका, आँखी मूंदो मैं लइका बना, आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 डुमरी, जल्दी से लइका बन जाए दे। मान लो लइका हे, ए दे, हे नी? ए लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए लइका के गोड़, ए दे, ए लइका के गोड़ हे, लइका के हाथ, लइका के मुड़ी, लइका के डोकरी दई हे, हे नी? अब कइसे पवइया रही एको झन त तो, राजा राठी घर कई झन दास दासी रथे, हे नी? ए दे, ए कथे लइका तो हे नी, देखत हे, जोरदार गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? बने बता, दूसरा ल झन पूछत रह। नी रहय ना, अउ दांत नइ हे त दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी के जीहे नी। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जमे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका ल देखिस तब तो राजा के मन आनंद हो गे, मोर घर सुंदर पुत्र आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पलना म लइका ल सुता हे, हाँ, पलना म लइका ल सुता हे। समय बीते लगे, एक दू दिन बीतिस हे तहान वो छोटे रानी के प्रसव दर्द हो गे गा, त दूसरा के लइका ल मारे बर सोचबे, त तोर प्रसव थोरे बने आही। हाँ, दर्द होइस गा। जाव न रे, सुई मन ल बला के लानहूँ कि। सुई डोकरी घर गिन गा, डोकरी कपाट लगा के सुते आराम करत मंझनिया। जा खटखटाइस, ये सुई दई। कथे, कोन रे दुखही मंझनी मंझना आथे? काय? कथे, चल ना छोटे रानी ल दर्द होगे। रहा। सरी तिरवान मंझनी मंझना जाबो, हमला कइसे लागथे? चल ना वो, ये दई, ये ददा, का तो से जी कहा दुखही काय? चल। जी जानत हे ओकर स्वभाव ला, बड़े रानी कोई प्रकार के कष्ट नहीं होई। अब एकर मन में कुविचार हे त लइका, हे नी, दिव्य आत्मा थोरे रही। कई झन माता मन गर्भवती रथे, ते मन ल अब्बड़ कष्ट होथे, शरीर फूल जही, कई प्रकार के, हे नी, कष्ट होथे, त समझ जा वो पेट भीतरी में लइका ही नहीं। हाँ, ते कुविचार होथे ओकर मन में, एकर सेती वो माता ला कष्ट होथे। अउ जे बने बने नीप गे, त समझ जा वो जीव आत्मा आथे, ते बने हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात, ये संस्कार हे। त हमन बने रहबो, तब हमन ला कष्ट नहीं होही। हमी मन किली बिली होबो, तब फेर अउ कष्ट त होबे करही का। प्रसव बर आइस गा, आइस तब प्रसव करवई, हे नी? तब वो बड़े रानी के सुमति के पुत्र आहे ते अब्बड़ सुंदर, हे नी? काबर मन साफ रहिस अउ वरदान मांगे। अब ये तो मन में क्रोध रहिस अउ वरदान मांगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर सेती वो लइका अतक सुंदर नहीं हो पाइस वो, हे नी? अब दोनों रानी का हे पुत्र, तब वशिष्ठ महाराज पहुंचे लग गे, गुरु, कुल गुरु वशिष्ठ, हे नी? इष्ट देवता जेकर बस में हे, उही ल वशिष्ठ कथे। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो जानकी बसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो जानकी बसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो जानकी बसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो जानकी बसुरिया। घर घर बजा दियो जानकी बसुरिया। घर घर बजा दियो जानकी बसुरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वशिष्ठ महाराज पहुंचे लग गे, गुरु आगे, पलना म लइका मन सुते हे। झूलो ललना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। ओ झूलो ललना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन शयन करे हे, गुरुजी के चरण में सुता दिस। गुरुजी, आपके कृपा से हमला पुत्र प्रदान हो हे, तेकर नामकरण आपे के श्रीमुख से हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लग गे, वशिष्ठ महाराज कहे लग गे, सुमति अउ ध्रुसंधि राजा के ज्येष्ठ पुत्र के नाम, एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। सुदर्शन होही, सुदर्शन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमति अउ ध्रुव संधि के राजा, बड़े बेटा के नाम सुदर्शन। हाँ, वेदिका अउ लुसिका साहू के ओर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण होय, ओ लइका ल छट्ठी में धरात हे बिचारा मन, हे नी? सुदर्शन ल नहीं हो, छट्ठी में जाबे त इसने थोरे जाबे, कहीं राजा राठी घर धरे लागथे। अब सबो घर जाथन ते धरथन। 51 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये दे बाबू नड्डा खाबे कहे। हव, आजकल डोकरी मन ल मजा हो गे हो, नड्डा निकल गे हे ते। डोकरी दाई मन लइका खाए पिए के लइक हो गे, खेत खार चल दी, हे नी, नाती नतरा राखे, ये दो। हाँ, 10-20 दे दी, नड्डा वड्डा खवाबे कहे। एक ठन नड्डा ल धरा दे हो थथला ते, नौ ठन ल अपन खा देथे डोकरी मन। अब लइका थथेली हो, वही देन नड्डा, दिन भर तो भरे दोकहा कहात, ते तो भर डारे हे, तब काला हो। हमर गांव डोकरी मन ला कहात वो, तुमन ला नहीं कहा, तुमन गुर्री गुर्री झन दे। हम पहिली आएन का जाना। ता डोकरी मन ला सज्जा हो गे दई, हम एकर सेती कर। तोला का सजा हे, नड्डा ल खात हस ते। तोला त मजा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, बड़े रानी के नाम, बेटा के नाम सुदर्शन, हे नी? अब छोटे रानी, हाँ, लीलावती के ओकर बेटा के नाम, तब जइसे मर रथे तइसने ओकर काम बनथे, संस्कार बनथे, मैं पहिली बतात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर वरदान मांगी तहूं म कुविचार, ओ पूजा करे ल गी तहूं म कुविचार, हे नी? अउ गर्भवती हो गे तहूं म कुविचार, त ओ लइका कतक पन रही? संस्कार बन सकथे? शुभ नक्षत्र म जनम नी ले हो। अब देखी त यू अक्षर से निकलत हे महाराज, हे नी? एकर नाम सु अक्षर से निकलिस, तब सुमति के बेटा के नाम सुदर्शन हो गे। अब एकर यू अक्षर से निकलत हे, त का रख देन कथे? वशिष्ठ समझ गे ओकर, भाई वो तो महात्मा हे, वो लइका ल देख के बता दिस ओ, एकर नाम युद्धजीत राख दे किहिस। काबर? लड़ाकू स्वभाव के होही नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई एकर माता के मन में कुमति हे, तब वो तो लड़ाकू हो गे, एकर सेती युद्धजीत राख दे, जइसने काम तइसने नाम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बड़े बेटा के नाम सुदर्शन हो गे अउ छोटे रानी के बेटा के नाम युद्धजीत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दोनों लइका आठे पाठे बाढ़े लग गे अउ बाढ़िस हे त गुरु आश्रम भेजना हे। काबर? गुरु कर शिक्षा पूर्ण करही तब तो राजकाज चलही। पहिली के आश्रम ह बड़ विचित्र हे। हाँ, एक घांव भर्ती कर दे त फाइनल एमए बीए होय बिना नहीं आय। हाँ, आजकल के ये थोरे 9 बजे जाबे अउ 12 बजे फेर आ जाबे। आजकल तो लइका मन ब्लैकमेल करे के शुरू कर दे। स्कूल बस्तर धरी ते, दे न वो पैसा, तोर ददा खेत गे हे बेटा, अभी नहीं हे रे, दे ना कथे, ले 12 बजे आही त ना आ जाबे कही। वो नी भुलाय वो लइका हा, कतका जवानी की छुट्टी होय कही को मरत हो। अब घंटी परी ते फेर आ जाही घर। दे ना, कइसे आ गे रे? कथे, पैसा दूं कबे देबे दे। नी आय बेटा, तोर ददा खेत गे रे, फेर रहन दे उधार बस्ता ल कथे। बस्ता ल छोड़ के आय तब जबरदस्ती तोल देना पड़ही, ये लइका हो गे आजकल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पहिली गुरु आश्रम में भर्ती कर दे, तब फुर्सत ददा, वो आय नहीं, गुरु का आज्ञा पूरा होय, पूरा पढ़े लिखे तब आय। रानी ल कहे लग गे, बड़े रानी ला, पहिली रानी 7 बरस के हो गे पुत्र, गुरु आश्रम में भर्ती करे लाग, हे नी? अब तब तो शिक्षा अध्ययन करही, तब तो मोर राजकाज ला संभालही। रानी रात भर नी रोइस सुमति, रात भर नी सुते हे। सुदर्शन ला देख के आंसू बहाय लग गे, बेटा, तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। रोए लगे, होत बिहनिया राजा रथ निकाले लग गे ददा। दोनों राजकुमार युद्धजीत अउ सुदर्शन ल गुरु आश्रम लेगे बर तैयार करवात हे रानी। सीखे पढ़े घोड़ा चले लग गे पड़ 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 पड़। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाने लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। चले लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु जी बइठे हे, माला जाप करके अइसने, ये दे, राम राम जपे के माला हे। हे नी, आँखी मूंदे हे, राम राम जपत हे गुरु जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जइसे गुरु जी कर गिन प्रणाम करे लगे, प्रणाम गुरु जी। कथे, "आव, आव राजा ना, कइसे आगमन हो हे?" कहे लगे, "महाराज, ओ, मोर पुत्र मन सज्ञान हो गे शिक्षा में, हे नी, शिक्षा ग्रहण करे के लइक उम्र हो गे हे, तब आपके आश्रम में लानत हों भर्ती करे बर।" कथे, "आव, आव।" प्रणाम करिन, अउ प्रणाम करिन त सुदर्शन ला कहे लगे कि आज ले ते मोर, हाँ, शिष्य बन गे बेटा, हे नी, तोर कुल गुरु ओं मैं। राजा कहे लगे, "बेटा, देख, गुरु के अवहेलना मत करबे, नी त हमन रघुवंशी आन, प्राण जाय फेर बचन न जाय। भले एके झन बेटा हस, लेकिन तोला मौत के सजा दे दूहूं मैं।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु के आज्ञा ल पूरा करना हे, गुरु के अवहेलना नहीं करना हे। कथे, "हव पिताजी।" कि सुदर्शन गुरु जी छोड़ दिस, हाँ, आश्रम में, अउ राजा चले लग गे अपन राजमहल। गुरु जी संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे। कोन ला? सुदर्शन अउ युद्धजीत ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हे नी? गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो जानकी बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु आश्रम में समय बितात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे लइका मन बाढ़त रहय। हाँ, त गुरु के शिक्षा बरोबर हे, हर शिष्य बर बरोबर रथे। ये दे गरीब घर के लइका, ये दे बड़े घर के, त ये दे ल जादा पढ़ाओं, एला कम पढ़ाओं, अइसे बात नहीं। गुरु कोन ला कथे? गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर दिस, ओकरे नाम गुरु। अउ जही काय को झन करके आही? हे? अब जब नहीं आही, जमानत लेथे ते फंसथे। हाँ, आही, आही नहीं, आही का? ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गुरु हा कन्हो ला तिरस्कार नहीं करे दाई ददा। गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, तेकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए बात गुरुजी, हे नी, पढ़ाय लगे संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, तब वो तो पहिली बिगड़ गे हे, ओकर माता के संस्कार। छोटे लइका हे, युद्धजीत, सुदर्शन जो भी देथे तेला ग्रहण करत हे, दोनों में फरक देखिस गुरुजी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओला पहचान जथे, हाँ भाई, महात्मा हे, गुरु हे, ते नहीं पढ़ात हे, तेला नहीं जानी। चरवाहा कतेक गइया हरही, तेला नहीं जानी, त तो वो टेम्पी बांधथे, नहीं खड़पड़ी ला रोक देथे। अच्छा, चरात रबे, दोकही भागथे कही। खड़पड़ी बांध देथे, भागही त खड़पड़ी बाजही, तब छेंकही ओला। तइसने गुरुजी मन घलोक शासन करथे, हे नी? समझ गे गुरुजी हे। इसने तीन झन चेला रहय गा, एक झन गुरु के, एक झन के नाम ज्ञानचंद, एक झन के नाम होशियारचंद, अउ एक झन ला मूरख कहा। तीनों झन ला बरोबर शिक्षा देथे गुरुजी हा। अब ज्ञानचंद ला पूछिस, "ज्ञानचंद, श्लोक बता।" हे नी, "कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि।" हाँ, शाबाश बेटा, बैठ जा। होशियारचंद ला पूछिस, "ते बता।" "त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव।" शाबाश बेटा, बैठ जा। अब वो ओला उठाइस, "उठ, ते बता।" "करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी," किहिस वो। तीनों झन चेला लेके पढ़ात हे ना, लेकिन वो तीसरा नंबर के चेला हाथ जोड़ के खड़े हो गे। "ते जतका पढ़ाथस ते मोर खोपड़ीच में नहीं घुसे, करिया अक्षर भैंस बरोबर।" गुरुजी कहे लग गे, "हत तोरे मूरख," किहिस ओला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये तीनों शिष्य में एक बरोबर पढ़ाथों, अब ये दोनों झन कइसे बने पढ़त हे? अब ते कइसे तोर समझ में नहीं आय? कथे, "करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी, ते जतका पढ़ाथस ते मोर समझेच नहीं आय, मैं का कर डारूं?" कहिके रोय गा रस रस, हे नी? अउ सेवा में नंबर 1 रहय वो। इमन पढ़ाई में नंबर 1 हे, ते मन वो सेवा में नंबर 1, हे नी? इमन पाठ दायल रहय, काम बुता नहीं करे, हमन पढ़ंता अन कहे। अउ जे पढ़े ल नहीं जाने ते नंबर 1 रहय सेवा में, आश्रम के काम काज करना, मंदिर देवाला पूजा पाठ करना, गुरु ल भोजन कराना, नहाना, सेवा करना, सब चीज में नंबर 1 वो। गुरुजी सोचे लगे, "हे भगवान, पढ़ाई में पेपर वाला परीक्षा लूहूं ते ये मन पहला आ जाही, हे नी? कइसे करहूं कथे, मानसिक परीक्षा लूहूं किहिस, अउ तीनों चेला ल बलाइस एक दिन। अरे चेला हो कथे, काय गुरुजी? मैं तीर्थ यात्रा करे ल जात हंव बेटा, काली सुबह आ जाहूं। अउ दिन भर कोनो अतिथि आही तेकर सेवा करहू, अउ भगवान के मंदिर के राग भोग सब लगाहू। कथे, "हव गुरुजी," किहिस गा। अउ धरिस कमंडल, माला, खड़ऊ पहिरिस, गुरुजी निकल गे। परीक्षा ले बर जात हे ना गुरुजी। अब ये दोनों झन ज्ञानचंद, होशियारचंद ल मौका मिल गे, हमन तो पढ़ंता अन, ये गदहा ह काला जानही, कहीं नइ जाने ते। अब ये मन बइठ गे गा, "अरे मूरख," अइसे कहाय। गुरुजी मूरख कहाथे, तोर संगवारी तेला ते थोरे मूरख कबे रे भई। अरे मूरख किहिस, हाँ, कइसे कथो यार? कथे, त गुरुजी कइसे कथे तोला? कहीं ल त नइ जानत गदहा। मूरख, अइसे किहिस गा। चल चाय लान। त आन दिन तो उहां जाके पीथो, गुरुजी बर कइसे लानथस? चल लान, हमन मन बर। देख, गुरुजी के तुलना म बइठ गे ना हमन। अउ चाय ल मंगवाइस, चाय ल पीन गा। उहां ले ला ले। त आन दारी तुमन अपन जूठा ल तुमन धोथो यार। कथे, गुरुजी के ल कइसे धोथस? चल धो। फेर लगिस जूठा ल धोए। भात रांध। त आन दारी भात रांधे बर तहूं मन जाव जी, कथे, गुरुजी बर कइसे रांधथस? चल रांध। एला तना नना करत हे, ओला गुरुजी सब ला देखत हे गुरुजी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भोजन मंगवाइन, जूठा ल धोवाइन, उहां ले जठना जठवाइन, अउ उहां ले अपन मन सुतिस तहन कहीं चलत नइ जानस, चल लगा। का कर, विवश होके अपन सहपाठी हे, अपन भई बरोबर तेकर गोड़ हाथ लगड़ाइन गा ओमन गा, हे नी? रात बीतिस तब गुरुजी कथे, "अब जाना चाहिए," कहिके बजार चल दिस ओ। अउ बजार गिस अउ बड़े जान कलमी आमा लिस, कलमी आमा। आमा वो। कहीं नइ सुने हन दई, आमा काला कथे कइसे? हव त कहा, कलमी आमा ले डारिस बजार। अउ कलमी आमा लिस, आमा वाला ल कथे, "गोही के जात ले एक डहर ले चान अइसे। गोही के जात ले चान दे," किहिस गा। "खाबे महाराज?" कथे, "मैं खांव चाहे कहीं खांव, काट ना।" अउ अइसे काटिस गा, काटिस अउ दोनों चानी ल धर लिस। अउ आश्रम में रहिस, अउ जइसे तीर में आइस तब वो गोही वाला ल जेब में धरे हे, थैली में। अउ वो अइसे चनाय रहय गुदा, फोकला ते फोकला ल माड़ी मढ़ाइस हो गुरुजी। अउ गुदा चनाय रहय ते ऊपर डहर। अउ अतका बड़ फरिया ल चिरिस, अउ माड़ी म बांधिस गा ओला। अउ जइसे कसिस त वो रसा ह नइ बोहाइस हो। अब पट्टी म कस देबे त रसा आमा के बोहाबे करही का? अब आमा के रस बोहाइस त मीठ मीठ में माछी झूमिस, ढनन ढनन माछी झूमे लगे मीठ में। अब माछी झूमिस तहन गुरुजी बइठ गे उंकर आश्रम करा। ये ज्ञानचंद, ये होशियारचंद, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, चाटो बेटा चाटो रे, अबड़ा जनावथे। अइसे किहिस गा। गुरुजी रोए के शुरू कर दिस। अउ आमा के फोकला ल बांधे हे, अउ रस निकले हे, तेमे माछी झूमत हे, अउ घाव बरोबर दिखिस ओ, पीप बोहा हे के सही। आमा के रस नी, माछी झूमत ढनन ढनन। दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे। दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावथे। अउ ज्ञानचंद होशियारचंद दौड़त आइस, ये तो गुरुजी तइसे लागथे यार। का होगे गुरुजी? कथे, का बतांव बेटा, नांगा साधु मन कर गे रहेंव रे, अंगेठा माड़ गे में। त मलहम अलहम नइ लगाते गुरुजी? कथे, मलहम में नइ माढ़े, वो साधु मन के, त कइसे माढ़ही? एको झन चेला मन ह तोर घाव ला चाट दिही त बने हो जाही कहिके हे बेटा। चाटो बेटा चाटो रे, अबड़ा जनावथे। दौड़ो बेटा दौड़ो, रोए गा गुरुजी ह। अउ सही में वो पाकू असन दिखत रहय, माछी झूमत रहय, आमा के रसा। दौड़ो बेटा दौड़ो रे, चाटो बेटा चाटो रे, कहे गा। ओमन देखिन, ढनन ढनन माछी झूमत। गुरुजी, ये तो ओकर घाव गोदा ल थोरे चाटबोन यार, अइसे किहिन ओमन। गुरुजी, ये तो ओकर घाव गोदा ल थोरे चाटबो, कहिके ओहा घुच दिन ओमन। नी चाटिन ददा, वो चाटे, वो मूरख कहीं नी जाने ते। अउ रेंग दिन एमन, चाटो बेटा चाटो रे, हमन नी चाटन घाव गोदा ल, गुरुजी, ये तो घाव गोदा ल थोरे चाटबो, अइसे कहिके चल दिन। उहां ले ज्ञानचंद, होशियारचंद ल देख डारिस, एक झन अउ बांचे हे, कोन जनी फेल होही धुन पास होही ते। ओ मूरख ल बोले, ये मूरख, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, चाटो बेटा चाटो रे, अबड़ा। गुरुजी रोवत रहय गा, मूरख लकड़ी फोरे बर टंगली उठाय रहय, ओ टंगली फेंक दिस अउ दौड़त आइस। ये तो गुरुजी तइसे लागथे। अइस, का होगे गुरुजी, आप गे हो त बने गे रहे हो काली, का बतांव बेटा, साधु मन, नांगा साधु मन के धुनी लगे रहिस ते अंगेठा हे में माड़ गे रे, फोड़ा पड़ गे, हाँ, पीप भर गे, त मलहम अलहम नी लगाते गुरुजी, उसन में नी माढ़े कहे बेटा, ये धुनी में जले हे, मलहम अलहम काम नी करे, हे नी? उधारी कहाँ के मेडिकल सेडिकल हो? हे नी? तब एको झन तोर चेला मन एला चांट दिही त उद्दे बने हो जाही कहिके। हे बेटा, ये में अब्बड़ पिरात हे रे। चांटो बेटा, चांटो रे, अब्बड़ जनावत हे। दौड़ो बेटा, दौड़ो रे, अब्बड़ पिरावत हे। रो डारिस मूरख ह गा। गुरुजी, ते जतका मोला पढ़ाथस ते करिया अक्षर भैंस बरोबर, ये मोर खोपड़ीच में नी घुसे, मोला सेवाच करके तोर तरना हे। अगर मोर चांटे से तोर दुख दूर हो जाही ना, हाँ, त दे गुरुजी, मैं चांटहूँ किहिस गा। अइसे लमाइस गुरुजी, चांटो बेटा, चांटो रे, वो सपटे रहय ते मन कथे, गुरुजी तो कर चांटन दे, कहीं ला नी जाने दो कहा। हे नी? अउ अइसे लमाइस गा त कइसनो ते चटइया हो जी, उहाँ ढनन ढनन माछी झूमत हे, पाकू असन निकले हे, तेला कइसनो चांटहूँ कबे तब देखत देखत नी चांटस। कइसे? आँखी ल मूंद दिस मूरख हा। करिस गा? से हे, अउ टीप जीभ में अइसे करिस, टीप जीभ में करिस त तो सवाद ल पागे, पट ले आँखी खुल गे ओकर। बाबा, ये तो दूसरा लागत हे कही। वो त आमा के रस हे, पाकू थोरे, पाकू होतिस ते बस आतिस, पीप होतिस ते। वो त आमा के रस हे। टीप जीभ में चांटिस हे, बट ले आँखी ल उघारिस, गुरुजी एधार पट्टी ल खसकात गिस, खस ले गिरिस गा, खस ले आमा चानी गिरिस, धर बेटा, या, ये तो खजानी गुरुजी का, ओ कहत रहय ते मन दौड़ी, हाँ, दूहूँ, सबो ल खा रे, जूठा कर दे किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोर चेला म तिही पहला नंबर आगे बेटा। कतको पोथी पढ़, अउ गुरु प्रति तोर श्रद्धा नहीं हे, ओकर प्रति दया नहीं हे, हाँ, त वो पोथी पढ़बे तहू बेकार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त जेकर से हमन ला ज्ञान लेना हे, ओकर प्रति आदर रखो, हे नी? माता पिता से, हे नी, ओकर सम्मान कर, अपन ले बड़े के सम्मान कर, तब तो तोला ज्ञान मिलही। अउ कतको ज्ञानी हो जाओ, काकरो सम्मान नहीं करत हे ना, तब वो ज्ञान बेकार हो जाथे, समझ जाओ। हैं? ये सब बात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु बिना भवनिधि तरे न कोई। गुरु बिना भवनिधि तरे न कोई। जोगी बिरंची शंकर सम होई। जोगी बिरंची शंकर सम होई। गुरु बिना भवनिधि तरे न कोई। गुरु बिना भवनिधि तरे न कोई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु के प्रति सद्भाव रखो, सुदर्शन सद्भाव रखे हे। ज्ञान, संगीत कला, शास्त्र कला, शस्त्र कला, सब में निपुण करे लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटा मन सज्ञान हो गे, शिक्षा पूर्ण होइस ना, तब कहे लग गे, बेटा हो, ले जाओ अब राजकाज में समय बिताहू। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजकाज में समय बिता, जाओ पिता के सेवा करो। तब तो दोनों राजकुमार पढ़ लिख के आश्रम से, हाँ, राजमहल पहुंचे लग गे। रानी मन ओतका दिन में देखिस ते गल पोटार के रोए लग गे, बेटा, अब्बड़ दिन में देख, अब तो आगे ना तुंहर सेवा करबो। दोनों भाई समय बितात हे अयोध्या में। एक दिन के बाद ध्रुव संधि राजा कहे लग गे, मंत्री जी, मोला शिकार में जाना हे, आखेट में जाना हे। हे नी, राजा मन के शौक हे शिकार करना, हे नी। अउ भटेला चिटरा ल नी मारे ओमन भाई, चुकवा रे, चुकवा कहे नी। ओ कमार भुंजिया काम हे, नान नान ला टिपत रथे ते मार। हे नी, भगवान, हाँ। सब जीव ल बनाए हे, ई तो सब दुख के कारण हे। राजा मन के बड़ा विचित्र शौक रहिस, हे नी? दशरथ शिकार करे ल गिस, हाँ, श्रवण ल बाण मार दिस। कइसे? अपराध होगे नी, कोनो जीव ल त मार दे। अब वो श्रवण ल मारिस तब श्राप मिलिस कहत हन, अब दूसरा जीव ल मारत रहिस होही त नी मिलत रहिस होही। भाई, ओकरो त परिवार हे का? त इही सब राजा मन के, हाँ, शौक मन ह सब, हाँ, संकट देत गिस। कखनो जीव ला बिना अपराध ते मारबे त ओकर सजा भोगबेच का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दशरथ ला श्राप मिल गे, हे नी, राम के बनवास हो गे। भगवान असन घलोक ओला नी टार सके, ए बतात। देख, करनी करे हे तेकर फल ल भोगे लागही का। भगवान हे त भगवान ल बनवास होइस, दशरथ मर गे, वो तो मर के बना डारिस। 14 बरस ले कोन भोगिस, वो जे ओकर टूरा। मानथस त भगवान घलोक जनम लिही नी, त दई ददा करम करे तेकर फल ल भोगे लागथे। ये पाप बतात। हाँ, त करम ल बना के रखो, हमन अइसे करम मत करन जे हमर बेटा मन ल भोगे लाग। जहिजात के बांटा ल लेत हस त ओकर पाप के बांटा ल नी भोगबे। एक एक ठन खोली, एक एक ठन खपरा ल बांटत हस ते। दू बांटा होना चाहिए जी, हमन दू झन बेटा हन ओकर। आजकल तो बेटी मन घलोक लेत हे, तहू मन भोगहू। दई ददा मन के ओकर चाही जात के बांटा लेत हस, त ओकर पाप अउ पुण्य लेबे त तो अच्छा करम कर रही त पुण्य पाबे, अउ बुरा करम कर रही त ओकर पाप ल त लोग छूटबे ते। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात अंधी अंधा मन श्राप दे दिन, कोन ल? श्रवण कुमार। तब अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार धोखा से मारे रे, ओला दशरथ हा बाण। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार, धोखा से मारे रे, ओला दशरथ हा बाण। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। एक चूना पानी के खातिर बर बेटा जाके प्राण ला गंवाए। एक चूना पानी के खातिर बर बेटा जाके ते प्राण ला गंवाए। कहाँ खोजों लाला प्राण आधार, कहाँ खोजों हीरा रे मोर श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। हो अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, श्रवण मर गे, श्राप मिल गे दशरथ ला। ये दे, कर्म बिगड़ जथे नी, तहन उही करा अनहित होए शुरू हो जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा घलोक शिकार करे बर जात हे, ध्रुसंधि राजा। मंत्री जी, सीखे पढ़े घोड़ा तैयार कर, त सैनिक से हम अकेला जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे। हाँ, शिकार करे बर, आफेट ले करे बर, कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरिस, सीखे पढ़े घोड़ा, चिहो हो हो, फर फर करत घोड़ा। शिकारी घोड़ा, वो रद्दा ल नी भुलाय पशु पक्षी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? एक घांव जे रद्दा म चल दिस, उही रद्दा म वापस आ जाय। त तो जंगल में गाय चराय ल जाथे ते मन सांझ के सांझ आ जाथे। हम पूछेन एक दिन, हाँ, राउत मन ला, एक दिन हमी मन फुटू हेरे बर चल देन लालच में, भुला गेन जंगल में गए, 2 किलोमीटर निकल गेन दूसरा गांव डहर। पूछेंव एक दिन में, कइसे भइया, हमन तो एक दिन गेन जंगल में भुला गेन, वो तो पानी गिरही गड़प ले बदली करथे तो, वो तो पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण कहीं पता नहीं लगे, वो तो एके सही दिखथे सबो डहर। अउ तुमन कइसे रोज जंगल में गाय चराथो अउ कइसे सांझ के सांझ आ जाथो? वो राउत किहिस मोला, कोनो ल झन बताबे महाराज, तोला बतात हों। कइसे? हमू मन भुला जाथन, अइसे किहिस तो। त कइसे आ जाथो? कथे पिलारी गाय के पीछू ल नी छोड़न किहिन ओमन। राउत छोकरा मन पिलारी गाय के पीछू ल नी छोड़न। अब पीला ल छोड़ के आए हो, अउ कइसनो करके वो धरसा म सांझ ले निकाल देथे। एकरे सेती जेती पिलारी गाय जाही, ओ डहर बरदी ल खेलथन, कहाँ जाबे रे कही, वो कहाँ नी जाय, ते ओकरे संग जा। सही नी? अउ पिलारी गाय धरसा म निकालथे रोड में, तान फेर आ जाथन, नी त हमू मन भुला जाथन किसो। ये बात हे, त पशु पक्षी मन एक घांव जे रस्ता म जही ना, वो रद्दा म नी भुला। अब चिरईच मन ला देख लेन भाई, ये जंगल, वह जंगल जही, वह दल्ली के ओ पार चरे ल चल दी, त रोड बने चिरई मन बर? अतका दूर हे, चिखली जंगल हे कहिके। ऊपर में कथों गा, हमन डामर रोड हे, तिहां पूछत पूछत आए हन। ओ दल्ली म आगेन, कते करे यार चिखली, यहाँ जाना उससे ऐसे लेफ्ट ले ले। ऐसे कहा, तो वो डामर रोड में लिखा हे चिखली, है नी, दल्ली आबे, उहाँ चिखली आबे, तब ले हमन ला पूछे लागथे, अउ चिरई चिरगुन बर किलोमीटर लगे हे का कथे? नी लगे। तब ले अपन सांझ ले साजा रूख के खोर्रा हे नी, ओमे आ जाही। अब जंगल में कतको साजा रूख, दूसरा साजा में नी झपा जाती। लेकिन हमन ले ज्यादा विवेकवान हे, उहाँ रोड बने नहीं हे, न कहीं नहीं बने हे, तब ले वो चिरई ह कई जगह कन्हो दिशा में जाके वो चर के सांझ के अपन खोंधरा में आ जाथे। त हमीच मन ला दिमाग दे हे कथा, हमन ले ज्यादा दूसरा जीव दिमाग दे हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े भाग मानुष तन पावा, काबर? ये दत किजबा, ये दत भजन कीर्तन करथन, इसने नी कर सके ओमन। ता गरु गाय मन बइठारथे दुर्गा। कइसे? धुन छेरी बोकरा मन गणेश बइठारे रिहिस। सोच ना रे भाई, चिरई मन इसने होथे का? यज्ञ हवन करथे, कथा वथा, हुमन उमन। चलो यार, हुमन करवा देथन, अब्बड़ कोरोना आहे कही। केवल मइनसेच मन धर्म काम करथन, एकरे सेती बड़े भाग मानुष तन। अउ विवेक कबे ना, त हमन ले ज्यादा विवेक हे जी उंकर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? सांप के दू ठन जीभ, दू ठन। सांप के, वो कहीं गिरही नहीं, तेला चांट के सकेल देथे वो। सांप के दू ठन जीभ। हमर मन के दू ठन नी बनाइस कथों। वो एके ठन हे त खवई के मारे चांटे सही करत हा। कइसे? अभी पितर में कतका खइन होही गा? का बरा, का सोहारी। वो तो 10 घर पितर मानत हे, 10 घर खा देथे आदमी। मैं नीच खांव बहिनी, माईलोगन मन अउ जा, हमर गांव के मन भाई, तुमन ल नी कहंव दाई हो। हाँ, तुमन गुर्री गुर्री झन देखो। अच्छा न बहिनी, पितर आया, मैं अभी उंकर घर ले आंव रे, हाथ कांचे पहुंचे, चल एक कनी बइठ जाबे कहीं, मैं नी बहिनी, पानी भर ल पीहूं कहीं। अब यह झोंका था। छोकरा मन नी सका, हमर ले ज्यादा भोजन हे। नारी भोजन दोई गुना। तुमन ला नी कहां, वो हम तेल झन दे। है नी, हमर गांव मन ला कहा, इहां त हम पहिली आए हन, का जाने। वो 10 जगह खा दिया, अम्मट साग होगे नी। इड़हर साग हो, तऊ गटागट। तागा, हमन विशेष पसंद हे माता मन के, वो डुबकी बरा, का बफोरी कथे का? अउ इड़हर, अतका होगे नी, त फेर अउ दूसरा साग ले, एला लेग जा बहिनी, ए दे म जाम जाही। वो दार वार तक नी लागे। तागा सर्राटा मारही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब 10 जगह नहीं, 10 जगह खा दीजी, अउ पचोई दार। निस निस ले होगे बहिनी कही, वो घर के जात ले, अउ बलहिनी तऊ चल दियो दूसरा घर। ता नारी भोजन दोई गुना, लाज चतुर्गुण जान, अउ साहस हे छे गुना, आठ गुण काम प्रमाण। हमन ले डबल भोजन पाथे माता मन, हैं? पहिली रांधही, लोग लइका ल दिही, बांच गे, स्कूल जाए के जुवान बांच गे नी, तेला अउ अब फेंकबो थोरे, मेहनत के बहिनी कही। होगे ओकर नाश्ता। लइका मन ल दीत तहन, उहाँ ले सब ल, हाँ, पुरसी बांटी नहीं खोरी तहन अपन खाही। उहाँ ले मांजे देव जुवान, सूत के उठी, मांजबो धोबो कही, अतका मत कहे, तेले चूल्हाच कर धड़क देथे। अउ धड़क के कोनो भरे हे, ओतकी जुवान कोनो आगे, "ए फलानी," कि जानदार हो जाथे। अउ भाई, एमे डारे हे, ते काला गोठियाही। अब गोठियाही सारी तो सीधा फोहारा फेंक दी। किहिस नी जाने रहा, ये मुंह वजन करिस, मतलब समझ जजी वो खात हे कहे। ता टिबल होगे नी, किसे? हमन ले ज्यादा भोजन पाथे माता मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माटी हे रे संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। माटी हे रे संगी माटी, काया तोर माटी हे ना। ददा अउ भाई बहिनी। दाई ददा अउ भाई बहिनी। दाई ददा अउ भाई बहिनी। दाई ददा अउ भाई बहिनी। जियत भर के साथी हे रे, साथी हे रे, संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। साथी हे रे, संगी माटी हे ना। ये काया तोर माटी ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा शिकार करे ल गे हे, बागा ल मुंह दबाए, धनुष बाण ताने हे, दौड़े लग गे गा कस्तूरी मृग के पीछे। हर हिरन के पेट में कस्तूरी नहीं रहय, ना हर गौ माता के पेट में गोलोचन नहीं रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन बताथे, पुराना पुराना सियान मन सब अनुभव करे हे ते मन, कोनो गाय ह पेट के फीजत ले, है नी, जब तक ओकर पेट ह पानी नहीं छीही, तब तक पानी नहीं पिए वो। कई झन गाय मन डबरी डबरा के ल पी देथे, जेकर पेट में गोलोचर रथे ना, त जब तक ओकर पेट ह नहीं फीजही, तब तक वो पानी नहीं पिए। पेट फीजही, नाभि फीजही, तभे पानी पीही ओकरे, है नी, गर्भ में गोलोचर रथे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर हिरन के पेट में कस्तूरी नहीं रहय, वो कस्तूरी अब्बड़ सेंट देथे, महकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जंगल में ओला सूंघही, अउ हिरन ह दौड़थे, एती तेती का महकत हे, ओकरे पेट के कस्तूरी महकत रथे। ये सब बात सुंदर। राजा कस्तूरी मृग के शिकार करत करत निकलत रहय। अब भई ओतका जीव जंतु हे तिहां, हिंसक पशु घलोक रही, है नी? हिरन दौड़त हे, एती ले राजा कुदात हे, ओती ले। हाँ। अजी जंगल के राजा, जंगल के राजा, अरे बघवा आगे भैया, बघवा आगे भैया। पीछे से वार किए, पीछे से वार किए, राजा प्राण छूट गे भैया, प्राण छूट गे भैया। पीछे से वार किए, पीछे से वार किए, राजा प्राण छूट गे भैया, राजा प्राण छूट गे भैया। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। नाव कागज की ऊंची लहरिया, नाव कागज की ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। नाव कागज की ऊंची लहरिया, नाव कागज की ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। तुम ही संभालो मेरे राम, तुम ही संभालो मेरे राम। लहरिया उतारो मेरे राम, लहरिया उतारो मेरे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिकार करे बर राजा निकले हे अउ हिंसक पशु सन में मुठभेड़ हो गे। भाई शेर हे ओहा, है नी, शेर के सामने में दूसरा का चलना हे। उठाइस पीछे से वार करिस, दबा दिस गला, खींच दिस गा, अउ पेट भर लहू ल पी के रहा। हाँ, चलते चलिस वो जंगल के राजा। राजा के लाश परे हे, घोड़ा, शिकारी घोड़ा हे, वापस आ गे। राजा वापस नहीं आइस, तब तो सैनिक मन खोजे लग गे कि राजा शिकार में गे रिहिस हे, वापस कैसे नहीं आथे। जाके देखथे त राजा के लाश परे हे। अरे, ये तो हिंसक पशु के शिकार हो गे जी। लाश ल धर के लानिस, तब तो सुमति रोए लग गे, मालिक, तोर बिना जीवन कैसे बीतही मालिक, आज मोर बेटा अनाथ हो गे मालिक, मैं का करों जोड़ी। रोए लग गे, पति के चरण ल धर के रोए हे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा तेरे नंदलाल सांवरिया मेरे। रानी रोए लगे, पति के लाश ल पकड़ के दाह संस्कार होइस। पति के याद करके रोए अउ सुदर्शन ल देखे तहन मन शांत हो जाए। पुत्र ऊपर प्राण ओधा दे। देखो, माता पति बीत गे, जवानी अवस्था हे, तब ले लइका हे नी, त ओ लइका ल देख के जीवन ल बिता देथे ओ माता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माता के जीवन त्याग के जीवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने बेटा मन आजकल बाढ़त हे, तब कथे, "का कर देबो हमर बर?" अरे चाहतिस ते ओ पति बना लेतिस, हे नी? जवानी ला अपन कोहार करके तोर ऊपर ममता लुटा दिस, ओ महतारी ल कथस का कर देते कहिके, चाहतिस ते अपन अउ पति चुनाव कर लेतिस ओ। ए दे। ओतकी जुवार ओकर आत्मा दुखथे माता के, बेटा, मैं अपन, हे नी, जीवन ला तोर ऊपर निछावर कर दे, आज मोर का कर दे कथस, ए का बात? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त कम से कम माता पिता जियत हे, जियत ले कम से कम ओकर सेवा करो। हव। कई झन मन बाई आथे तहन दई ल भुला जाथे। बाई आगे त दई ल भुला गे। दई कहाथे, रात दिन खांसत हस, रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं ते। अउ बाई ल कहान दे, "चल न जी, वहां से आए।" "हाँ, चल बइठ, रिंग टूटे, कहीं टूटे, देखे जाए।" दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन हमन। कइसे? दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे। ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस, तेकर ले बिन बेटी बेटा करत हंव कहिके रो दिस ना, त समझ जा दुनिया म कोई देवी देवता ओकर सहायता नइ करे। अउ जे मन दई ददा के सेवा नइ करे, तिही मन अभी चिकमिकी बांधही नवरात्रि म। वह डोंगरगढ़ जाही, चलो बुलावा आए, अउ जा, उड़न खटोला म झपाबे मरबे रोगहा। देवी दर्शन करे ल जाही ते मरतिस, काबर मरथे? भाई घर में नांग देव भिंभोरा पूजे ल जाबे, वो माता के पहिली सेवा कर ले तहन वहू हा, हाँ, वहू दुर्गा हा आशीर्वाद दिही। वो तो 9 दिन बर आय, अउ तोर महतारी जीवन भर बर, अउ 9 महीना ल तोल कोख में राखे रही, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करी, अपन नी खा के तोल खवईस पियई, कांचा म सूत के तोल सुखा म सुतई, कइसे? जहिजात के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस, तेकर ते नी हो सके त 9 दिन बर आहे दुर्गा तेकर होबे, वो गारी देथे, "गेट आउट रे उधर जा के।" तोर दाई के नी होय त मोर का होबे बेटा, उहू त मोरे अंस हे, अइसे कहिके तिरस्कार करथे वो। तब, हे नी? त हमन हा सौंहत बोलत हे तेकर दर्शन नी करन, ओ हा डोंगरी डोंगरी म चढ़त हन पथरा के पूजा करे बर। तब पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं। हमन नी डोलन गा कहिके अइसे। हाँ, अभी उझारिस ओ हा, वो समझ गे मोला कहाथे कहिके। ए दारी अउ करबे त अंग्रेज बताहूं। अउ नाम नी जानहूं त लुगरा कलर ल जानहूं। कइसे? हाथ ऊपर सब ल टांगना हे, जोरदार ताली बजा। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। या इधर तो फ्री हो जात। हमन तो बगल वाला नहीं यार कहे। सबो ल भजना हे दादा, डोकरा हो डोकरा, छोकरी हो छोकरा। हाथ ऊपर जोरदार। जयंती नी देखे वो घासीदास के? ये दिसंबर में आही, वो चार झन खड़े हो जाथे, चाची नी की, चाची नी की। अब इहाँ काकरो ऊपर खड़े थोरे हो हे कोनो, सब ल ताली बजाना हे। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं, हाले नहीं। एक झन तो कान खजवात हे, से हमन तो हालत हन कही। हाँ, मैं देख डारे हंव, भोरहा मत रबे। ए नी, हाथ ऊपर सब ल टांगना हे। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। तै बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया, कस बरत रहिबे ना। तै बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया, कस बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। सुगुर सुगुर कथे, जुगुर जुगुर कथे। गाहू ता तो वो। तागा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे हो, बाबा। बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तै बरत रहिबे बाबा। सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। ओ, सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर।